सभे मांगता वे प्यार पूजहिया होता है राजा दरबार सभे मांगता तोहार पूजहिया सचल बाजे राजा सच्चा दरबार सभे मांगता वे प्यार पूजहिया होता है राजा नवती नदी चारे लोग जागेला तो माई के लागल पावे निमिया पर अरे झुलुआ बोलो क्रांति भाई की तरफ से बता इतने कह दिले एक बार 50,000 एक बार दे दो तू निश्चित हमहु निश्चित तू एक मत है बिना पैसा के मत है हां सही बात केहू हमरा लगे आई त बिना पैसा के मत है हां केहू ना सही बात हां आखिर मान के चले हमारे क्रांति भाई की तरफ से बहुत पुरस्कार सही बात आशीर्वाद के रूप में स्वीकार भगवान करस की भाई के घर में हमेशा मंगलमय होत रहे हां सबका घरे 9 महीना पर लइका होला इनकरा 6 महीना पर हो सही बात आज संजीव के जल्दी हमारे भाई संजीव की तरफ से बहुत पुरस्कार आज अगर मैं आप सबसे आपका आशीर्वाद ले पा रहा हूं तो संजीव का बहुत बड़ा योगदान है क्योंकि यही सूत्रधार है हमको यहाँ बुलाने का कल मेरा एक शूट है अयोध्या में कल राम मैं बन रहा हूँ कल रावण अयोध्या में मैं ही जला रहा हूँ वाह तो कल आपका भाई राम बन रहा है पूरे अयोध्या में और कल मैं रावण को जला रहा हूं और एक सिनेमा कर रहा हूं राजा राम उसमें उसका सीन भी है आप सबको देखने को भी मिलेगा वाह कि नवदी नदिया जाने लोग जागेला तमाई के लागल बा निमिया झुलुआ क्या बात है तमाई के लागल बावे निमिया झुलुआ बना हादा झुलुआ तमाई के लागल बावे झुलुआ बना तमाई के लागल बावे निमिया झुलुआ बना हादा झुलुआ तमाई के निमिया लागल बावे झुलुआ बना हादा झुलुआ और क्या कहती कैसे कैसे बाबू हो कि सोना के चौकिया लागल आज रेशम के डोरी हो कि सारा लोगवा बैठल बाटे माई के गोरी हो क्या बात है राजन भैया तनी एकरे के जन हमनी के 82 में गाओ तनी जे पहले तनी वही भाव में आ जाता अरे कि सोना के सोना के चौकिया सब लोगवा बैठल बाटे माई के गोरी हो कि केहू का नशा दिया बहरेला या कि केहू माई के आरती उतारेला कि माई मंदिर में केहू भागेला तो माई के लागल बावे निमिया पर झुलुआ बना अब झुलुआ माई के निमिया पर लागल बावे झुलुआ बना अब झुलुआ माई के लागल बावे निमिया पर झुलुआ बना अब झुलुआ निमिया पर लागल बावे झुलुआ बना अब झुलुआ जगदम्बा मैया
के लागल बाटे निमिया पर झुलुआ बनल हवा झुरु वाह वाह वाह। और अतिया कहती है कैसे कैसे कि कृष्णा बेदर्दी अखिल से पूजा करेले असमही विकास भैया अरे कलसा तो कृष्णा बेदर्दी अखिल से पूजा करेले कृष्णा बेदर्दी अखिल से पूजा करेले समही विकास भैया जीवा के जहरे कहीं विकास भैया कलसा कि देख जइले दुबारी खेसारी हो कहाँ बैठल बाड़ू महतारी हो कि केहू मंदिर के गेट खोली भागेला भागेला कि माई के लागल बाटे निमिया पछुलवा जा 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 हवा छोड़ छोड़ लागे जियो से चल त माई के लागल बावे निमिया पछुलवा हवा छोड़ छोड़ लागे मैं के झोल झुलुआ बनल हवा झुरु मैं के निमिया पर मैं के झुलुआ बनल हवा झुरु मैं के निमिया पर मैं के झुलुआ बनल हवा झुरु लागे बोली शेरावाली मैया की बुलेट लाने के मिली का जी गाड़ी आपको है गिफ्ट करने के लिए। अब गाड़ी पे चढ़ी इतना महंगा बाइक तो 32 लाख का बाइक पे खेसरिया 32 लाख के बा तो खाली चढ़े खातिर ले लो कि देवे खातिर ले लो और थोड़ा सा चलो थोड़ा सा इसका वोकल बढ़ा दीजिए साउंड उधर उन लोगों को सुनाई कम दे रहा है थोड़ा सा मॉनिटर में मॉनिटर